तो संगवारी हो, जय जोहार। तो हमर ऑडिशन में आप मन के कुछ नहीं है, काबर कि सब हमर भाई। तो हमर बीच आहे गोलू भाई, 10 रुपया के स्वागत किया जाए। ले जल्दी ढीला कर ता। लालच, 10 रुपया जी। ऑडिशन में जी छुट्टा ही नहीं। तो गोलू भाई, आप मन बहुत अच्छा, जितना अच्छा आप मन परफॉर्म दिखाहू, जितना बढ़िया परफॉर्म दिखाहू, ओकर हिसाब से आप मन ला बहुत बड़े रोल मिले जाही। ठीक है, रोल चल जाही, लेकिन का है, मिर्ची थोड़ा कम डलवाबे यार, काहे थोड़ा दिक्कत हो जाथे उतना टाइम, है ना? तो मिर्ची थोड़ा कम रहना चाहिए। और दू अंडा के बनवाबे, एक अंडा खा काहे मुंह छुनमुन छुनमुन लागथे, मजा नहीं आए साले, दू अंडा के बनवाबे। अबे दलिद्दर, अंडा रोल के बात नहीं करत हूँ, एक्टिंग के बात करत हूँ। जितना बड़े, जितना अच्छा एक्टिंग करबे, उतना बड़े तो रोल मिलही, समझ गए? भोकवा साले। ले ना यार, कैसे करबे हो जाथे। सुन ना, गुटखा उटखा होही त खिला दे भाई, 3-4 दिन हो गए, महंगाई की वजह से खा नहीं सकत हूँ। होही त दे दे, का है, ओकर बाद चौड़े से स्टार्ट करथन ऑडिशन ला। अबे कुकुर नहीं खाए तेला ते खाथस रे, छी, हट। अच्छा, मैं तो नहीं खाऊं, कुकुर खाथे तेला। मतलब ते खाथस, कुकुर खाथे तेला। का मतलब? अबे मोर ओ कहे के मतलब नहीं रही, समझ गए? छोड़ यार, ते तोर डायलॉग ला सुन, अच्छा से बोलबे, ठीक है? अच्छा ठीक है, ठीक है। माँ बाप के लिए है, ठीक है? ठीक है। दाई बिना जिंदगी सुन्ना, ददा बिना संसार, जियत ले कर ले सेवा जतन ला, फेर लहुट के नहीं आवा यार। अरे यार, छोटे मोटे डायलॉग ला देथस ते अतका बड़ा आदमी ला। बोलबे ता, एक्शन से बोलबे। दाई बिना। अबे काय ते मारत का रहस बे? तिही तो बोलेस ना एक्शन के साथ बोलबे कहिके। अबे 2 रुपया एक्टर, एक्शन से मतलब रिएक्शन के साथ बोलना है। जितना तगड़ा रिएक्शन देबे, जितना अच्छा रिएक्शन देबे, जितना तगड़ा रिएक्शन देबे ना, वही टाइप से तो रोल मिलही, समझ गए? मस्त रिएक्शन के साथ बोल, जबरदस्त टाइप। त ऐसे बोले कर ना यार। चल, वन, टू, थ्री, एक्शन। दाई बिना गारी सुन्ना। अबे, दाई बिना जिंदगी सुन्ना, गारी नहीं। अब ये का है बे, ये का है? भाई, ते पहली बात हाथ मत उठा। और तिही बोले हस, रिएक्शन के साथ बोलना है कहिके, हो ना? तो रिएक्शन का है बे? यही तो रिएक्शन है यार, रिएक्शन में खजरी होथे। ए भाई, तोरे हिसाब से बोल यार। का बोलो? अरे डायलॉग ला बोल ना यार, डायलॉग। अबे डायलॉग ला बोल, डायलॉग ला। ठीक है ना यार, खखवाए मत करे कर खेखर्रा। चल ध्यान से सुनबे, बोलत हूँ ना। रोलिंग कैमरा एक्शन, बोल। Rolling camera action. अरे बैल बुद्धि, ध्यान से सुन। दाई बिना जिंदगी सुन्ना, ददा बिना संसार। जियत ले कर ले सेवा जतन ला, फेर लहुट के नहीं आवे यार। दाई बिना बाहरी के मुठिया सुन्ना, ददा बिना डंडा के मार। जियत ले कर ले मंजन ला, भाव बढ़ गे हे यार। अबे का के भाव बढ़ गे बे? मंजन के भाई, तोला पता नहीं का? हाँ, कितना चलत तुंहर डहार? अरे हमर कोती झन पूछ रे भाई, हमर डहार 60 रुपया पौवा वाला हो गए, समझ गए? चड्डी के रेट हो गए साले। हाँ, सस्ता छे भाई तुंहर कोती यार, हमर कोती 100 रुपया हो गए भाई। त कैसे करथस यार, सुक्खा जाथस? कहाँ यार? अरे सुबह यार लोटा लेके जाथस त धक्का दे के काम करथे ना वो। झन पूछ भाई, ईंटा ल कुचर के पीस पुसा के डब्बा में भर के रखे भाई, उही में भी काम चलत हे। इतना जिंदगी वो हो गए है, झन पूछ भाई। महंगाई के देखे कसम से अब चड्डी ल बेचे तक नौबत आ जाही, तैसे लगत हे। इतना महंगाई बढ़ गए है पूरा, हम कैसे अपन जिंदगी चलात हन, हम ही जानबो भाई। हाँ। अउ तोर भाई? अरे भाई, मैं तो पानी तक ला आँखी बंद करके पीथंव भाई, वही समझ के। अउ ते बता भाई, ते बोल ना यार। अरे ले बोल ना यार, ले न बोल ना। अरे तैं बोल। अबे ते बोल। अबे डायलॉग का है, तेला बोल। अरे हाँ, तोला नया डायलॉग देवत हंव, अच्छा से बोलबे, ठीक है? सुन, ठीक है। मुन्ना झुंड में तो कुत्ता आथे, शेर हमेशा अकेला आथे। मुन्ना तो कुत्ता हरे, शेर मैं हरंव। अबे पगलू, मुन्ना झुंड में तो कुत्ता आथे, शेर हमेशा अकेला आथे बोलना है। एक्शन। अबे बोला तो मैं बोलूं। तो बोल ना ता। एक्शन। मुन्ना हमेशा झुंड में आथे, कुत्ता हमेशा अकेला आथे। अबे लेदरा, शेर कहाँ गए? शेर कहाँ रे यार? शेर अपन शिकार में चल दीस। यार ढंग से बोल, एक तो ऐसे दिमाग खराब है, नहीं तो तोरे ऊपर हमला हो जाही, मैं बतात हूँ। मुन्ना झुंड में तो शेर आथे, कुत्ता हमेशा अकेला आथे। अरे भाई, झुंड में शेर आथे, मतलब कुत्ता आथे, शेर कामा आथे? शेर तोर सेटिंग के बारात में जाथे साले भोकवा। लास्ट, लास्ट, एकदम लास्ट, ठीक है। एक्शन। मुन्ना झुंड में तो कुत्ता आथे, शेर हमेशा अकेल्ला आथे। बहुत ही जबरदस्त, घटिया टाइप, एकदम छिछटा टाइप के, एकदम जिसुट्टा टाइप के, एकदम हदराहा टाइप के, एकदम ललचाहा टाइप के, एकदम बदबूदार तोर एक्टिंग के लिए तोला चड्डी वाला ऐड मिले जाही। देसी इलास्टिक चड्डी नारा वाला, जेन ह चूर चूर तनाथे, लेकिन कहूँ धोखा से ते बंधा हे नहीं छूटिस दो नंबर के टाइम, ते खराब भी कर देथे, मुंह दिखाए के लायक नहीं छोड़े। तो इसना घटिया चड्डी से ले अच्छा, हमन जे पहिनथन वही ठीक है। अबे साले जिसुट्टा, पूरा बर्बाद कर देबे ते, तोर जैसे आदमी पूरा कंपनी ल बर्बाद करी, डुबो के रख दी साले। तोर से अच्छा तो मैं पूछी कट्टा कुकुर ला करवा लूँ, लेकिन तोला नहीं कर, चल भग बे। अबे मोर असन चमकदार हीरा तो नहीं मिले बे साले भिखारी जिसुट्टा, तोर जैसे घटिया आदमी करा कोई नहीं रहा, चल भग बे। हट। तो जय जोहार संगवारी हो, तो मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में। और ये वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और वीडियो ला शेयर कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।